तो जय जोहार संगवारी हो, मैं आ रहे हूँ रायपुर घूमे बर, त मोला पता चलिस महादेव घाट म पावर जोन और दुर्ग के सई धुमाल आए हवय करके। तो संगवारी हो, हमन पहुंच गए महादेव घाट। अब आप मन देख सकत हो, सेटअप अभी तैयार हवय। संगवारी हो, रायपुर के महादेव घाट म भव्य कार्यक्रम हवय। तो संगवारी हो, पंडित प्रदीप मिश्रा जी के स्वागत बर ए कार्यक्रम ला राखे हवय। शिव महापुराण कथा वाचक पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा 27 मई 2024 अमलेश्वर, रायपुर, छत्तीसगढ़ म चालू हवय। तो संगवारी हो, ए हरे दुर्ग के सबसे फेमस धुमाल, श्री साई कृपा धुमाल ग्रुप, दुर्ग। तो संगवारी हो, ए धुमाल के बात करथंव तो अइसन धुमाल तो मैं कभू देखे नहीं रहे हूँ। अतना बड़े सेटअप ला देख के संगवारी हो, मैं तो गदगद हो गया हूँ, काबर के अइसन सेटअप मोला देखे बर कभू नहीं मिले रहिसे। और आज महादेव के कृपा से महादेव घाट म ये सेटअप ला देखे बर मिल गए। संगवारी हो, ये धुमाल के सेटअप आप मन ला कैसे लगिस, कमेंट म जरूर बताहा। त संगवारी हो, चला मिलथन अब अगले वीडियो म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।